देखो जी, एक बार रूपावती, रूपादे, धारू मेघवाल, खाती स्वार्थ और बाला भद्रा जी, एक ही गुरु का चेला। तो काई कर्यो, कठे भी सत्संग में जाता, एक साथ जाता, यां की ये मंडली ही। अभी रूपावती के और खाती स्वार्थ्या के, धारू मेघवाल के ऐसो कनेक्शन बण्योड़ो हो कि अठीनूं बो धारू मेघवाल भी चौतारा का हड़को मेलतो और अठीनूं रूपावती नाचबो शुरू हो जाती। तो रूपावती की शादी कर दी खाती स्वार्थ्या के साथ। अब बींके डायजा में काई जेवे, हाथी घोड़ा तो है कोनी ब्यांग, क्योंकि साधु हा। बीने काई दियो, एक बो बांबी हो ना, धारू मेघवाल, बी रूपावती ने कियो, थारा डायजा का मायने ओ दियो। बांबी कियो, बेटे, म्हारा घर क्यों छुड़ाया बाळिया? और अब रूपावती पण करके घर गई है, तो अब बींकी काई आदत है धारू मेघवाल की, बा रूपावती रोटियां बणाती वे, वो बेटो भी तार के हड़को मेलजे, बीणा का चौतारा के तार के। बा रूपावती नाचबा लाग जा, बठीने रोटियां मळ जा। खाती स्वार्थ देख के, रूपावती, ई बांबी ने घर बार काढ। ईको कोई होल न्यारो ही बणा, ईको बठीने चमार घाटी दीना, बठीने बणा काढ कोई होल न्यारो। तू रोटियां बणाती वे, ओ बेटो भी चौतारा का हिड़को मेलजे। जद रोटियां तो बळगी ना। तो बा रूपावती कियो, भगवान इने कठे भेजूं? आ तो म्हारे एक परात आवे जाण डायजा में आयोड़ो है। कियो चाहे कठे भी भेजजे इने, बाकी अठे मत राखे। अठे राखे, तू बर्तन मांजे, ओ बेटो चौतारा का हड़को मेलजे, तू नाचबा हरू वेजे। ये बे बर्तन तो यां पड़्या रही। अब बा रूपावती कियो, धारवां, थांको और म्हांको मन तो एक। और आपां हां गुरु भाई जो दूजा नी हो। ऐसा करो, आप ही नदी के पहले किनारे जाकर के झोपड़ी बांध ल्यो और अपनो राम नाम शुरू कर द्यो। क्यों? कठे ओ खाती स्वार्थ थाने रहना बाजे। कियो, म्हारे सस्पेंड क्यां करियो मने? कियो, देख ल्यो, नदी के पहले किनारे जाकर के झोपड़ी बांध ल्यो और जी दिन थाने जमला की याद आ जावे, मन में आ जावे, बी दिन म्हारे इतला कर दीजो। बो धारू मेघवाल कियो, मूं इतला करबो ही करूंगा, मने कर दी ना इतला तो। तो धारू मेघवाल नदी के पहले किनारे जाकर के एक झोपड़ी बांध करके बैठ जावे है और अपनो राम नाम शुरू कर देवे। अठीनूं काई तो थावर को दिन आ जावे, काई बीज आ जावे और काई धारू मेघवाल को इरादो कर लेवे कि एक जमलो जगाबा को, तो काई वार्ता। आग्यो थावर दिन बार, बीज आगी रे चंद्रावली। आग्यो थावर दिन बार, जमलो जगाऊं रे रामा पीर को। आग्यो थावर दिन बार, जमलो जगाऊं रे रामा पीर को। वेर बायक धारू निकळ्या। ए, वेर बायक धारू निकळ्या। आया साधां के द्वार, रे भाई करे दारू दी करा। आया साधां के द्वार, रे भाई करे दारू दी करा। आज जमना के माय, जमलो जगाऊं रे रामा पीर को। आज जमना के माय, जमलो जगाऊं रे रामा पीर को। और विष्णु भगवान की। और खाती स्वारथा को इरादो हुयो एक जमलो जगाबा को। चंद्रावली बीज और थावर को दिन। तो खाती स्वारथा को इरादो हो गयो कि एक जमलो क्यों ना जगा लूं। और कियो के जमलो तो जगा लेवां आपां, पर रूपावती आया बगर जमलो चोखो लागे कोनी। लागे कोनी महाराज। क्यों? आपणी गुरु बहन है, इसलिए बीने बुलावो जरूरी है। तो धारू मेघवा बठूं बायक लेकर के काई रूपावती ने देबा आवे। लेर बायक धारू निकळ्या, आया साधां के द्वार। अब बठीनूं बायक लेकर के निकळ्यो रूपावती कने जाबा के लिए। तो गेला में खाती सुवारथ्यो कोई गाड़ी ठीक करबा जा रियो, बसोला कुआड़ा खांदे मेल। कियो धारुवां कठीने? कियो बेटो बांधी पाछो क्यां ने आयो मिलियो है? अरे कठीने जा रियो भाई? कियो रूपावती घरे है कन कोनी? कियो काई रामायण जाइयो मिलियो, के घरे ही है? तो ऐसा करो, आज बीज चंद्रावली है और थावर को दिन है, नी वे तो एक जमलो जगा काढां। खाती स्वारथ देखियो, वो बेटो कण किसो जमलो जगावेलो। कियो मैं एक गाड़ी ठीक करके आऊं, जतरा आप जाओ, रूपावती हूं बातां लागो, जतरा ने मैं पाछो आऊं ही हूं। तो धारू मेघवा काई रूपावती कने जार बातां लागे, काई बातां। और रूपावती काई कहे, आओ धारुवां क्यां ने आया? कियो रूपावती, आज बीज चंद्रावली है और मारो दिल वे गयो एक जमलो जगाबा को, तो आपने जमला में हाजिर वेणो पड़ी। अब अठीनूं रूपावती के बच्चो बच्ची आज हूँ, काल हूँ, आज हूँ, काल हूँ, पूरा महीना साल रिया पेट में। 1.5 साल कंपनी को बुलडोजर वेरी बा। रूपावती देख्यो, मारो तो हमलो न दिख रियो, के तने जमलो जमलो कर रियो है। कियो धारुवां, ऐसी बात नहीं, आप आए हो, कोई बात नहीं, बैठो। तो बा रूपावती काई कहे? आज भलाई दिन उगियो, ओ साधु आया मारे द्वार जी, आज भलाई दिन उगियो। काई करूं बनवार रे, आज भलाई रे दिन उगियो। घिरत मिठाई करूं चूरमा। घिरत मिठाई करूं चूरमा। काई करूं बनवार जी, आज भलाई रे दिन उगियो। संत आया मारे द्वार रे, आज भलाई रे दिन उगियो। ए जी, चौक पुरौला मोतिया। भगवान री। जय हो। क्यों है? रूपावती के री, देखो आज म्हारे भलो दिन उग्यो है, संत पधार्या। आज भलाई दिन उग्यो, साधु आया म्हारे द्वारा, यांकी कांई मनवार करूं? अब वो थारो मेघवाल कियो है, कांई मनवार करे, मने तो कांई न दिख रियो है। कियो जी ऐसी बात है, आप हुको हुको पीवो, जता न वो खाती स्वारथ्यो पाछो आ जावेलो। और वो आते बीने पूछ लेवां के जमला में जाबा दो कि नहीं। जता न बे बातां करे, जता न खाती स्वारथ्यो पाछो आ भाई। अब बा रूपावती तो देखे बीने, कुण ने? खाती स्वारथ्या ने, मने थोड़ी देखे। और खाती स्वारथ्यो देखे कुण ने? रूपावती ने। दोनों आपस में देखे जदे बा रूपा, वो खाती स्वारथ्यो देख कर कहे कि तू मने कांई देखे, तने देख, थारो कांई हाल वे? ई गाड़ी में तो नाटन वजन भरियो ना, थारो कांई वे? कियो भगवान, अरे बेटी का बाप, भगवान की सत्संग में जाते हुए 9 टन वजन को होश करूंगा ही मैं? नहीं, ये कभी नहीं हो सकता। ए भगवान, आपां जमला में चालांला और दोन्यूं जोड़ां। कांई क्या? बायकली ओड़ा ऊभा सोचूं मैं। नर ने समझा रही नार वो, बायकली ओड़ा ऊभा सोचूं मैं। नर ने समझा रही नार, बायकली ओड़ा ऊभा सोचूं मैं। समझावे नार, बायकली ओड़ा ऊभा सोचूं मैं। नर ने समझावे नार, जमना री अमरे गेला नार रे। ए परण्या री दे होशियार, जमना री अमरे गेला नार रे। चालां जमला के माय, जमला के रामा तेरी तो। और विष्णु भगवान की। क्यों है? ए भगवान, आप मने कांई देख रिया? बायकली ओड़ा ऊभा सोच में, नर ने समझा रही नार। अरे जमला री हूँ गेला ना बुरे परण्या रीजे होशियार, के वो काम होशियारी को है। क्यों? के म्हारे वजन वे रियो डिनर गेला में जे कोई मामलो ही बिगड़ जावे तो वो होशियारी को खेल है। अब कियो मामलो बिगड़ जावे, मूं कांई करूं भाई, मूं कांई डॉक्टर थोड़ा ही हूं। कियो बात ऐसी है? अरे। रूपावती ने कियो खाती स्वारथ्यो के गेला में चला बाय करबा लागे, आपने पता ना। अरे बठे कोई डॉक्टर कोनी, टेम्पू कोनी लागे बठे। जो भाई तन्ने सपाखाने घाल दूं। क्या भगवान की ऐसी कृपा होगी, कोई जरूरत कोनी बठे डॉक्टर की। सबसे बड़ो डॉक्टर वो है पृथ्वी को राजा श्री कृष्ण मुरार, आपणी भली करेलो। क्यों भली भली है, बठे गुड़बा लागी तो आपणो नाम लिए। और ओ काम में जाणू भी कोनी। अब रूपावती जिद करवा लागी, दारू मेघवाल दे, चाल भाई, मूं ई थारे लार हूँ। तो कांई बे घरूं रवाना होवे दोनूं जणा जमला के वास्ते, कांई बात है? ए जी, नर नारी जोड़ा से निकला। ओ जी। आगी बिकमी उजाड़, नर नारी जोड़ा से निकला। आगी बिकमी उजाड़, पीड़ा चाली किणी मायने। ओ हो। होगी हाल बेहाल, होगी हाल बेहाल, पीड़ा चाली रे बिने मायने। अरे जमला के माय, जमलो जगाऊं रे रामा पीर को। अरे जमला के माय, जमलो जगाऊं दारू मेल के। ओ। और विष्णु भगवान री क्या है? नर नारी जोड़ो निकळ्या, आगे आगी भिखमी उजाड़, पीड़ा चाली पिंड मायने, होगी हाल बेहाल। और के रूपावती के पेट में पीड़ा चालू हुई है। यो राम, राम, मरूं रे, मरूं रे, अब बठे कुण हुणे? कोई नहीं हुणे महाराज। अब खाती स्वार्थ देख कियो, राण तो मैं पहली कियो भाई, बठे जमला में मत चाले और वो थारो हमलो बिगड़ जाए। अब बा गुड़ री है, जाणे कोई भाई हीतला माता का मूंडा ने गुड़ री है। राम मरी, मरी, मरी कर री है। वो खाती स्वार्थ एक पाड़े थोड़ी के पाड़े जार बैठ राम, राम, राम रटण चालू करी है। ए भगवान, वो हगळो काम हीक्यो, पण ओशान को काम नहीं हीक्यो। क्यां को? दाईपणा को। ओ काम मने आवे कोनी, और दूसरी बार कोई कह जे लकड़ा फाड़ना तो मिनट। कांई तो के खाती स्वार्थ भगवान अरज गुजारे, थोड़ी के पाड़ बैठो बैठो और कांई बातां। ओ बापजी जी राम। ओ कांई मटचो फोड़ो राम जी, ओ कांई मटचो फोड़ो, ए जी। भगवान री। जय हो। अबे खाती स्वार्थ श्री रामदेव भगवान ने अरज गुजारी, ए भगवान, आणो है तो आ टेम है, दूजी डिने रूपावती की गाड़ी थळ में जा री है। भगवान रामदेव जी कांई अरज सुण करके श्री कृष्ण भगवान को सिंहासन हाल्यो ऊपर। अब नारद भगवान ने कियो श्री कृष्ण भगवान, कियो रे नारद, कोई भक्त दुखी है आज? कियो भगवान थे ही जायो। के आज न तो नारद तू जाया आगो। के मूं तो जायो पण वो काम मूं जाणूं कोनी। और मारूं बा लुगाई न बणनी आवे एक तो। कृष्ण भगवान कियो अगला मूं ही बणूं कांई? मुझे लेडीज का रूप नहीं आता। कियो अगर मैं अगर दाईपणो न करूं तो भक्त आज मर जाए। और विकट बनी का मायने भी भक्तां में ऐसो बीको पड़ रियो है। देख कांई श्री कृष्ण भगवान एक बूढ़ी दाई को रूप बणा करके विकट बनी में आ जावे, कांई बातां। साथ माते ही साजना चालिया। आया सांग बणार, साथ माते रा साजना चालिया। आया सांग बणार, दाईपणो रे जबरो रे कर्यो। दीनो बाळक जणाय, दाईपणो जबरो रे कर्यो। ए दीनो बाळक जणाय, दाईपणो रे जबरो रे कर्यो। चालो जमला के माय, जमलो जगाऊं रे रामा पीर को। चालां जमला के माय, जमल चालां रे दरू में देखे। चालां जमला के माय, जमलो जगाऊंला रामा पीर को। अरे बोल भक्त भगवान री। क्या है? सांचे मते ही साजन चालिया। अरे! आया सांग बणार, दाईपणो जबरो करियो। भगवान एक बूढ़ी नर्स को रूप करके आया। आया है। अर बा गुर्री है, जठे आकर के कह, बाई, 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 तू क्यों रो रही है? क्यों रो रहा है तू? बा कियो, वो खातिर स्वार्थ देख्यो, अब कोई बूढ़ी नर्स आई बड़ी दिखे। थोड़ी पाड़ बैठोड़ो थोड़ो जाकर कियो, कोई बूढ़ी दाई आई बड़ी है। कियो बेटा, अब रोबा की कोई जरूरत कोनी है। अब मैं आगी। श्री कृष्ण भगवान रूपावती के हाथ लगाते हैं, एक बच्चे हो गए। बोल विष्णु भगवान की जय हो। बच्चे होते ही रोते ही वाय वाय करती वो खाती स्वार्थ कियो, वाह भाई वाह, अब तो मौज उड़ गई। खाती स्वार्थ बठे दो एक आंटा फर गयो, कियो बच्चे हो गयो आपणे। अबे रूपावती भगवान दाईपणो करके कियो, बेटा, मैं हाथ धो आऊं। भगवान हाथ धोबा को मुस्कर थोड़ा आगे गया, गायब हो गया। वो खाती स्वार्थ देख कर कियो, नर्स कठी ने गी बड़ी है। और अपना बच्चा ने जाकर के गोद में उठायो है। और रूपावती कह रही है, कियो भगवान, खाती स्वार्थ ने कह रही है, भगवान दीनदयाल नूं तो आपां ने दोनूं ही है सत्संग में। और तीजो बच्चो हो गयो, इणो लारे कोनी ले चालांला। खातिर स्वारथ कह रहा, रांड आ गई तो ई वन मांयने दुख पा री है। और तू कह री कि इने न ले चालां, आ किसी बात है? क्यों, बात कांई है? निमंत्रण दोनूं है, अगर तीसरो जावे तो भगवान का चौरे जावां, आंधा ने नूते जे लकड़ी पकड़वाळो जरूर आवे। क्यों, ये बच्चा ने आपां कठे राखांला? के राखांला कांई के, न हो तो आगे देखा बड़लो बावड़ी आ रियो है, और कांई देखा रूपावती बी बच्चा ने बी बड़ला के बांध देवे। खातिर स्वारथ कियो, बच्चा ने बड़ला के बांध र आपां चालां, पाछा आवां अतरे वो जोड़ो ला दीनो। कांई कहे रूपावती? चपला की डाल। पेली तीरां बैठी बांदरिया, ए जी। बा खेले उलटी चाल, बा खेले रे उलटी चाल। भाई निवारो जल में डूब गिरा, ए जी। चालांला जमला के मांय, चालांला जमला के मांय। जमलो दे गौड़े धारू मेली के। अरे राम जी। चालांला जमला के मांय, चालां रे जमला के मांय। जमलो दे गौरे रामा पीर को। बोल विष्णु भगवान की जय हो। क्या है? मारग में आगी बावड़ी, जी पर चपला की डाल, पहली तीरां बैठी एक बांदरी। बा खेले उलटी चाल। अब बा रूपावती कांई करियो, बी बांदरी को रूप देखियो, बी बांदरी को रूप देखियो तो अपणा बच्चा ने गोद में लेर बैठी। और रूपावती अपणा बच्चा ने बी बछेवड़ा का मांयने पोट बांध करके बड़ला के टेर री। तो बीने आ दिल में आई, भलो भगवान, आज जानवर है जो अपणा बच्चा ने लेर बैठो और आपां अठे बांध र चालांला। ई गम का मांयने बा कूद करके बावड़ी में। बोलो विष्णु भगवान की जय हो। बावड़ी में पड़ते हैं के खातिर स्वारथ कियो, राम, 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 अब कांई वे म्हारो। ए भगवान, इने गुड़ती ने तो बठूं हावट ल्याई हूं। और अठे आर आ बेरा में पड़गी, अब कांई करूंला? कियो रे भगवान, आछो बीखो पटकियो। देखे कांई बीने बावड़ी मूं बारे निकाला है, बारे निकाल करके पोट बांधी एक चादरा की, चादरा की पोट बांध करके और खाती सवार तो बीने माथे उछी, उछ करके अब जमला में जा रियो है। अरे! तो आगे पंडा तो बाड़ नाळ रिया है के भाई एक तो रूपावती और खाती सवार तो आयो कोनी, कांई बात हुई? तो अठीनूं खाती सवार तो कांई केवे? कियो रे भाई, आगे बे पंडा सब भेळा वे रिया। कियो रे भाई, एक तो खाती मोड़ो घणो आयो रे। ओ माथे कांई ल्यायो? गोदरेज की अलमारी। हैं? गोदरेज की अलमारी महाराज। कियो भगवान, माथे कांई ल्यायो बेटा? अब देख लीजो, ये पंडा को सबको नंबर आवलो सेंट्रल जेल में। क्यों? के थे पंडा यार भजन गाओ और म्हारी आ लुगाई मरवा दी थे आज। पंडा कियो राम राम, कांई है रे मने? तबे पंडा कांई के, मोड़ो आयो रे खाती सवार। कठे लागी अतरी देर, मोड़ो आयो रे खाती सवार। कठे लागी अतरी वार, क्यों न आई रे रूपावती? फीको लागे सिणगार, क्यों न आई रे रूपावती? मोटो लागे सिणगार, क्यों न आई रे रूपावती? मोड़ो आयो रे खाती सवार, माथे ल्यायो कांई भार, क्यों न आई रे रूपावती? ओ भाई चलो। माथे ल्यायो कांई भार, क्यों न आई रूपावती? सूनो लागे सिणगार, सूनो लागे सिणगार, क्यों न आई रे रूपावती? चालां जमला के मांय, चालां जमला के मांय, जमलो जगावां रामा पीर को। जमलो जगाऊं रे रामा पीर को। अरे हे। भक्त भगवान की। जय हो। कियो रे भाई, एक तो खाती मोड़ो घणो आयो। मोड़ो घणो आयो। और आ समसम गोपा की गांठ क्यां ल्यायो माथे? अरे। कियो भगवान, समसम गोपा कोनी बेटा, पंडा सबकी हेड़ो निकलाऊं थाने कांजी हौद में बंद कराऊं सबने। अरे। क्यों? के थे पंडा और भजन बोलो ऐसा निमंत्रण दिया, मान लुगाई मरवा काढी म्हारी हाल। कियो राम, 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 वो तो खोजो हो गयो यार मामलो। दो चार पंडा गयो यार, अठे सत्संग में लोग मरा, आफत पर चाला हाला। एक दो पंडा धोती झड़कार भी दूजोड़े के कड़ी ना, के जाऊं यार, लोग काई पतो क्यों? एक तो भाई, क्यां मरी रे भाई, काई? के देखो, वो काई केवे? के देखो, मैं पहली घरधणी घरूं रवाना विया और गेला के मायने आगी भीखमी उजाड़। बठे ई रूपावती के पेट में पीड़ा चालू हुई है और पीड़ा चालू होते ही गुड़बा लागी है। गुड़ते गुड़ते बठे एक कोई नर्स आई, नर्स आई, ईको दाईपणो कर्यो तो मां के बठे एक बच्चो। अरे, हो गयो। बच्चो हो गयो तो रूपावती कियो, आपां ने निमंत्रण दो नहीं है, आपां तीसरो न ले चल। तो बीने बड़ला के बांध्यो है और आ रूपावती भी बावड़ी में कूद पड़ी। अब ईको शरीर खाली खोखो पड़्यो है, ईके मायने देख ल्यो। तो अब काई केवे वो खादी सवार दे। काई केवे देखा। ए मारग में आगी बावड़ी। सुणजो मारा गुरुदातार, नारी करावलिया रम गया हो। ए हाँ। मारग में आगी बावड़ी, राम जी वो। बीपर पीपला की डार, बीपर बैठी बांदरी। ओ हो। नारी देख्यो माता छांग, खाकी वाळो जळ में डूबगी हो। अरे हे। सुणजो मारा गुरुदातार, नारी करावलिया रम गया हो। ओ हो हो हो। भक्त भगवान की जय हो। क्यों? आगे एक बड़लो और बावड़ी आया, तो बठे बी बच्चा ने वींके बांध दियो, बठे एक बांदरी बैठी अपना बच्चा ने गोद में लेकर के, तो रूपावती बीने देख करके बी बावड़ी में कूद पड़ी। सुणजो मारा गुरुदातार, ई नारी का रावलिया रम गया। रम गया। क्यों, आ पोठ बीकी है। बीकी है। ओ आलो बोझ मूं लेर आयो हूँ और अब देख ल्यो थे थांकी। पंडा क्यों यार, काम खोदो है जो बैठो। अब कजी हेड़ो न निकली आपणी, कजी लेण में न लाजे, अब लागणो पड़ी आपणे। सब पंडा ऊबा वेर, क्यों भाई, काई करणो चाहिए? जतरा ने वो खाती सवार तो क्यों, या तो इने जीवती करो, नहीं तो तुमको मैं। दूसरी बात है, जार बी बच्चा ने लाओ, नहीं तो साला ने सबने सेंट्रल जेल में भरवा काढूंला। काई वो खातिर स्वार्थ अर्ज गुजारे, अरे काई बात। भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरारी। साचा कृष्ण मुरारी बापजी, साचा कृष्ण मुरारी, भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरारी। खाती स्वार्थो करणी करके हाथा ले लिखतार, खाती स्वार्थो करणी करके हाथा ले लिखतार बापजी। अरे के तो नैया पार लगा दे मरु कटारी खार, भगतां का कारज सारो बाबा साचा कृष्ण मुरार। साचा कृष्ण मुरार बापजी, साचा कृष्ण मुरार, भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरार। कर जोड़्यां ओ अरज गुजारे बेग पधारो महाराज। कर जोड़्यां ओ अरज गुजारे बेग पधारो महाराज राम जी। भगतां की बार बेग चढ़ आवे हो घोड़े असवार। भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरार। भगतां का कारज सारो जी साचा कृष्ण मुरार। ए जी ओ राम जी। और भक्त भगवान री। भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरार। मुरार। अब खाती सवार तो हाथ में ले ली एक कटार और कूपळी पर टेक दी। कियो भगवान, के तो ई लाश ने हला काढ, दूजो जड़को मेलूं अठीनूं म्हारे। मैं सूज काटूं बस। अरे। पंडा कियो यार, तीन तीन लाश में की तो साली जमानत न मिली। कियो भगतां का कारज सारो म्हारा साचा कृष्ण मुरार। खाती सवार तो करणी करके हाथां ले ली कटार। के तो नैया पार लंघा दे, नहीं तो मरूं कटारी। हाँ। के देख ले, तीजो जड़ाटो अठीनूं मेलूं। पंडा कियो यार, रुक रुक भाई, बैठी का वाह, यान मत करे यार, थोड़ो ढब तो सही। देख, मैं भगवान ने अरज गुजारां देखां, शायद दीन दयाल प्रभु रुणिजा रो द्वारका रो नाथ सुण ले। देख काई बे पंडा भगवान ने याद कर ले और काई बातां। ओ हो री राम। म्हारी अरज जी, सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे, म्हारी अरज सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे। करमा जी कांई थारे काकी लागे, करमा कांई थारे काकी लागे। जिनको खीचड़े खायो भगवान, दुर्बल ऊभी अरज करे, जिनको खीचड़े खायो भगवान। ओ म्हारी अरज सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे म्हारी। अरज करे जी दुर्बल, अरज करे म्हारी अरज सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे। मीरा कांई थारे मासी जी लागे, मीरा कांई थारे मासी जी लागे। विष अमृत करके पाया भगवान, दुर्बल ऊभी अरज करे। ए म्हारी अरज सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे। बळता न्यावड़ मूं बतिया बचाया, बळता न्यावड़ मूं थे बतिया बचाया। घणा भगतां को सार्यो थे काम, दुर्बल ऊभी अरज करे। घणा भगतां को सार्यो थे काम, दुर्बल ऊभी अरज करे। म्हारी अरज सुणो जी दीन दयाल, अरज सुणो जी म्हारी, अरज सुणो म्हारी, अरज सुणो जी भगवान, दुर्बल ऊभी अरज करे। भक्त वचन भगवान की। अतरी अरज करते ही भगवान का कानां में आवाज पड़ी है। और कांई भगवान घोड़ेसवार वेर आवे बी जमला का मायने। कियो कांई बात है? कहती कियो भगवान, म्हां मां विपता पड़ मेली है और वो कटार लेकर के खड़ो है। अगर वो कटवार झोंक दी तो मामलो गाड़ी थड़ में जावेली। भगवान, अब वे पंडा कहे, सुणो, हाओ बाप जी। देवी देवता सभी पधारो ए जी। थे जाओ म्हारा दीनानाथ, थे जाओ म्हारा दीनानाथ, देवी देवता सभी पधारो ए जी। जा जाओ बालक ना खोल, जा जाओ बालक ना खोल, आज सभा में करो चानणो ए जी। पधारे म्हारा दीन दयाल, आप पधारे म्हारा दीन दयाल। झाल्या बाळक ना खोल, झाल्या बाळक ना खोल। भर दीनी जामण की झोळ, भर दीनी जामण की झोळ, आ सभा में वियो चांदणा, ए जी, जी। हो राम जी, भर दीनी जामण की झोळ, आ सभा में वियो चांदणा, ए जी, जी। भक्त भगवान री। कियो हो बापजी, देवी देवता सभी पधारो, थे जाओ म्हारा दीनानाथ, पहली जाय बी बाळक ने कियो भगवान, देवी देवता ने सारा ने निमंत्रण दे दियो और आप खुद पधारो, पहली जार तो बी बच्चा ने लेकर के आओ। हाओ, हाओ राम जी, देवी देवता सभी पधार्या, झाल्या बाळक ने खोल, भर दीदी जामण की झोळ। आज सभा में वेग्यो। बी बच्चा ने लेकर के आया तो बच्चो आपणो अंगूठो चूक रियो है और ल्या करके माँ की झोली में सुवाण दी और रूपावती की। कियो दूसरी बात है, ई रूपावती ने जीवती करो। भगवान कियो, आरे काम मैं करूं तो दूजा काई करी? कियो देख लियो, आपने करणो पड़ी। क्योंकि भक्त बड़ा है और भक्तों के वश में है भगवान। और अब कियो ई रूपावती ने जीवती करो। तो काई भाटी उगम जी कळस मूं छांटो दे दे रूपावती कर काई बातां और काई रूपावती ऊभी हो जावे। बोल विष्णु भगवान री। हो बापजी, राम जल को छांटो दीनो, ए जी। हो बापजी, जी। हर हर करता उठ्या बाईसा, ए जी, बजारा बाया। लाग्या ने गुरां के पांव, लाग्या जी गुरां के पांव, आज सभा में वेग्यो चांदणो, ए जी। हो बापजी, हर हर करता उठ्या बाईसा, ए जी। लाग्या ने गुरां के पांव, लाग्या जी गुरां के पांव, आज सभा में वेग्यो चांदणो, ए जी। राख दी सतसंग की लाज, राख दी सतसंग की लाज। बालक मिर्जा बोलिया रा, ए जी। राख दीनी सतसंग की लाज, आज सभा में वियो चांदणा, ए जी। भक्त भगवान की। कियो है? आओ बापजी, राम जल को छांटो दीनो। बी कळस के मायनूं भाटी उगमजी बी रूपावती के छांटो दियो है। कियो हर हर करता उठ्या बाईजा, बाईजी, बाईजा। लाग्या गुरां के पांव, आज सभा में वेग्यो चांदणो। बोल विष्णु भगवान की। अर के रूपावती ऊभी हुई है। अरे। आओ बापजी, हर हर करता उठ्या बाईसा, राख दी सत्संग की लाज। बाल कबीर साहब बोलिया, आज सभा में वेग्यो चांदणो। भक्त भगवान की। धर्म रा तो सभी रा, धर्म गिया सब जाय। तातै धर्म न छोड़िए, चाहे सिर क्यों न कट जाय।